त जय जोहार संगवारी भाई, कइसे हो? उम्मीद करत आप मन सब मस्त ही होइहा। त भाई, छत्तीसगढ़ के इंसान मन बर गर्व के बात हे। त संगवारी, छत्तीसगढ़ के पंडवानी लोक गायिका उषा बारले ला राष्ट्रपति श्रीमती मुर्मू के हाथ से पद्मश्री अवार्ड से सम्मानित करे गे हे उषा बारले ला। वैसे तो भाई, उषा बारले ला आप मन जानते होइहा, काबर कि भाई, छत्तीसगढ़ी पंडवानी लोक गायिका हे ओह। पिछले 45 साल से पंडवानी गीत गात आत हवय लोक गायिका उषा बारले ला राष्ट्रपति श्रीमती मुर्मू के तरफ से श्री पद्म पुरस्कार से सम्मानित करे गे। पंडवानी लोक गायिका उषा बारले हे भाई, छत्तीसगढ़ के सम्मान रखते हुए प्रधानमंत्री के सम्मान ऐसे करिस भाई, जेला देख के आसपास के जनता जनार्दन मन भाई फुल ताली बजात रहिस भाई, आसपास के जनता जनार्दन मन। अउ राष्ट्रपति के पुरस्कार लेहे से पहले भाई छत्तीसगढ़ के लोक गायिका उषा बारले भाई राष्ट्रपति के भी सम्मान करिस दोनों हाथ जोड़ के। त चला देखथन ओ शॉर्ट वीडियो ला। तो संगवारी, उम्मीद करत हंव इन्फॉर्मेशन और जानकारी वीडियो आप मन ला अच्छा ही लगिस होही। तो ऐसे नए नए इन्फॉर्मेशन और जानकारी वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि जब भी मैं कोई नया वीडियो लेकर आऊँ, सबसे पहले आप देखे के मौका।